जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी व्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ मौसम एकदम अजीब से अचानक से परिवर्तन हो, देख सकत हो धूप कुछ नहीं हे, पानी गिरे के चांस हे संगवारी हो। सुबह कन थोड़ा से टिपके भी धर ले रहिस हे, अभी फिलहाल नहीं गिरत हे। ये दे देख सकत हो सूखा हे, लेकिन मौसम खराब हे। ये दे देखो संगवारी हो, ये दे धूप नहीं हे आज, थोड़ा बहुत भी धूप नहीं हुए आज, तो आज पानी गिरे के चांस हे। अइसन पेड़ कोन देखे हो संगवारी हो? हमर पेड़ म चांटी घलक रेंगत हे, ये दे देख सकत हो, ये दे चांटी रेंगे ल धर ले हे। अइसने हे पेड़ कोन कोन देखे हो, बताओ। और देखो, और तुलसी चौरा जो है वहाँ पास ये दे कुछ लगे हे ना, ओमे देखो ये का पेड़ उगे हे, ये दे संगवारी हो, देखो ये दे, ये का फूल उगे हे हमर का बोलथे तुलसी चौरा में, ये कोन से पत्ता हे देखो। कुछ मीठा लीम भी हे, मीठा लीम जो कि टूट चुके हे अभी ये दे। अउ गुलाब हे, तेला जानते हो। अउ ये नया पत्ता आ गे हे, तुलसी माता हे, ग्वालिन माता भी बैठे बिचारी अपन जगह। अउ मोंगरा फूल भी हे जो भी डुमरू पकड़े हे वहाँ पास के हे। ये दे देखो संगवारी हो, डुमरू दिखत हे, अभी फूले नहीं हे, बस कि ओमा वो बस लगे हवे, फूलना बाँचे हे। ये दे पूरा फैल गे हवे, हाँ पूरा हे के मोंगरा, मोंगरा के ये दे यहाँ तक डारा आ गे हे ओहा। ये नया पत्ता का हे बताओ, सबसे अलग लगत हे यही हे। वर्षा, कइसे करथो रे? तो सड़क म गोल गोल रे, घाम नहीं आ, सब निकले होही ना वो अपन अपन दुआरी। तहूँ घुमा दे वो डोकरी दाई। ए दादा, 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 ए अटके घुमाइल तो देख। ए दादा, ए दादा, ओहा घुमावत हे, ते घुमावत हस ओ। उही घुमावत नहीं, दौड़त दौड़त। सड़क के माहौल, अभी धूप नहीं हे तो सब बाहर निकले हवे, देखो संगवारी हो। एती खाली कार दुकान बंद होए के समय हो गए, दुकान बंद हे। चिल्लर मन एती तपत हे। जी, बूता चलत, तिकर चलत हे। बूता चलत हे मेरे, काम चलत हे जतन। एखर मन के मस्तियो चलत हे मेरन। मस्त मौसम हे, सब निकले हे बाहर में घूमत। ए नीरज, चॉकलेट चाहिए ना? हाँ, तो चाची बोले सुबह कन तइसने बोल तो चल। दीदी नहीं रे, चाची। खड़े हम बाहर में संगवारी हो, ये दे माऊ बिलई आवत हे। नो। ए, ऐसे कौन करथे? नहीं दिखत हे। ए का हे? ऐसने कौन करथे भाई? ऐसने कौन करथे बिल्ली? ते करथस? ए दो तोरे अब जान हो गया ना। त कछु चल जा, बड़ दिन हो गे माऊ कैसे जय जोहार नहीं बोला तुझे। हाँ, जोर से। हाँ। जय जोहार छत्तीसगढ़। मैं चाची के चैनल वीडियो को चैनल को सब्सक्राइब कर दूंगी। का कहा था? चाची कइथस का रे? चाची कहा था? संगवारी हो, बहुत बेर ले खड़े हो गए। चाची, चाची, हटरा सीखे कोंदू हे। मुहिल चिल्लात रहता, चाची, चाची। अनु, अटरा आप चाची के सीखिस ना? तो वहाँ चाची, चाची की चिल्लावा सब डहार। सीख गेंव कहिके रे। वइसने त कहा पूरा बहुत टाइम के चाची, चाची। नीरज, एकर टुरा धीमे लुकाए। नीरज देख, ए दे हाथ ला मिलाए दे। ए नीरज, हेलो, हेलो। खोलो चाची। नहीं, नहीं। ए खोला होशियार चंद। चाची, चाची। ले कही अउ नीरज, अउ कही। छी, नाली म डार नहीं वर्षा, ओ नाली म डार, ओ फेर मुंह म लेगियो, नाली म डार दे। बेटा, मार के भागत हस, मार के भागत। रोवत या देख। रो जा, ओला घर में छोड़, घर में। झगराहा नहीं तो रोए ल धर लिही, चल देखही त ठकेलही कहिके। मारहूँ तोला नीरज मैं हा। कहाँ भागबे, कहाँ भागबे ते हा? कहाँ भागे, कहाँ भागे, कहाँ? बेंदरा, बेंदरा, बेंदरा। अरे वर्षा, ते कैसे करथस रे? टुटू, टुटू। कैसे ओला डरवाए हे लइका ला? कैसे डरवाए रे? ये ह गिस त मारिस त लइका रोए ल धर लिस या डर के मारे। हमर मोहल्ला म झाड़ू लगइया लगाथे ना, वो दीदी मन आए संगवारी हो, देख सकथो। दो तीन के ग्रुप में आथे, मोहल्ला मोहल्ला में बंटथे सब कोती। ए दे देख सकथो, ए दे सड़क ला साफ करत हे, पूरा सब्बो गली ला साफ करही ओमन। देख सकथो, ए देखा जाए मौसम के मजा। अतका बेर चढ़तेस त चढ़ चढ़ तो चढ़ धूप लागे। आज बर काही नहीं। ए ददा, एकदम मौसम बदले सही में। मजेदार हे, लेकिन ठंडा ठंडा। सब तुहरे चिकाउ डुक रहे। कोन निकाली पलंग, कोनो धोए का? काकर पलंग दे? काकर हे? नहीं, छोटू मन के। कहाँ घुना खाए हो, बने थे हो? ऐ, मौसम तो मस्त सुहाना, अच्छा लगत, गर्मी नहीं लगत हे वाले की, अच्छा हे। लेकिन हमर तो गांव म खेत म धान हे संगवारी हो, एक ठन खेत के मतलब सूखे नहीं हे, ओदरी पानी गिरिस त वो ह नहीं कटा हे, मतलब वहाँ के धान ह अभी धान नहीं लुआ हे, लुआए मिसाए नहीं हे। अउ बाकी के होगे बोलत रहिस, के ठन म पानी कात रहिस पापा ह, त ओ बचे हे। अब कहूँ फिर से पानी गिर दी, धान तो गए, फंसेच रह जाही बेचारा धान ह। मत गिरे पानी ददा। लेकिन आज माहौल कुछ दूसरा ही लगा संगवारी हो, काबर कि आज मौसम अलग हे, एखर वजह से। ये दे, कपड़ा ल तो डोकरी दाई लेगत जात अपन बारी बारी करके, सुखाए हे इहाँ तेला। अरे भाई मन के पलंग म घुना खा दे रहिस के संगवारी हो, ये दे, ये मन निकाले हे नया पलंग हरे। धूप आही कि निकाले हे, धूपे कहाँ हे दादा, छाँव हे। संगवारी हो, मस्त लगत हे, काबर कि धूप नहीं होए तेकर वजह से ये दे बढ़िया लगत हे। ये हरे आज के मौसम हमर साइड के संगवारी हो, देख सकत हो काहे कि धूप नहीं निकले हे। धूप निकलतिस त अतका बेर तक कोन रहितिस छत म, कोनो नहीं रहितिस दादा। सब घर में घुसे रहितिस, सब बाहिर में बैठे ते मन अभी। ए दे सब दुआरी मन में बैठे बैठे हो, दीदी बैठे हो, दे हमर घर के सामने घर वाली है। अउ का संगवारी हो, मैं भी आके ऊपर में बैठे हूँ, जेन ह नीचे में रहिथो, पंखा चलात रहिथो ते ह। काबर कि मौसम अलग हे, तेकर सेती। आप मन डहार अइसन मौसम परिवर्तन होए हे आज कि नहीं संगवारी हो? हमर डहार तो अचानक भयानक होए हे, देख सकथो ए दे आप मन भी, है ना। संगवारी हो, अब महूँ जात हों, नीचे जाहूँ। कतेक बेर ले छत में रुके रहिहूँ, है नहीं, मौसम ठीक हे त। अउ कहीं कुछ बुता काम रहिथे, ओहल करे लगथे। चलो।